भारत ईरान आ पाकिस्तान एगो तनावपूर्ण त्रिकोण यात्रा। नमस्कार दोस्त लोग के हमनी के साथे आवे के स्वागत बा, जहां हमनी के वो घटना के चर्चा करेनी जा जवन हमनी के मंच के स्थिति के बेहद जटिल बनावेला। आज हमनी के ईरान के हाल के हवाई हमला के चर्चा करब जा, जवन तब भइल रहे जब भारत के विदेश मंत्री एस जयशंकर तेहरान के दौरा पर रहले। हमला के पृष्ठभूमि: ईरान के क्रांतिकारी बल पाकिस्तान के बलूचिस्तान प्रांत में स्थित जैश-उल-दल आतंकी संगठन के अड्डा पर ड्रोन आ मिसाइल से हमला कइल। ई घटना ओ घड़ी भइल जब भारत आ ईरान के बीच विशेष बातचीत के माहौल रहे, जवना से ओकर जटिलता बढ़ गइल बा। तत्परता आ आत्मविश्वास के भाव: पाकिस्तान ईरान के हमला के कड़ा खंडन कइलस, लेकिन भारत सीधा प्रतिक्रिया न देलस। भारत के रुख क्षेत्रीय सुरक्षा के मुद्दा पर साझेदार बनल रहे के बा, अबुरी एकर सीधा संबंध है हमला से नइखे। आयोजन के जटिलता: ईरान के ई हमला ओ घड़ी भइल जब भारतीय विदेश मंत्री ईरान के दौरा पर रहले। ऐसे सवाल उठत बाकी का एहमे कवनो राजनीतिक शक बा। यह हमला का बाद पाकिस्तान आ ईरान का बीच तनाव अउरी बढ़ सकेला, जवना से क्षेत्रीय सुरक्षा पर असरदार असर पड़ सकेला। संभावित परिणाम के बारे में बतावल गइल बा। यह हमला से भारत, ईरान आ पाकिस्तान का बीच तनाव बढ़ सकेला, जवना से ए इलाका में अस्थिरता पैदा हो सकेला। भारत आ ईरान के बीच सुरक्षा सहयोग के जरूरत अउरी बढ़ सकेला, जवना से दोनों देश के संबंध मजबूत हो सकेला। इस समय इ तय नइखे कि ये घटना के अंतिम नतीजा का हुई, लेकिन हमनी के एकरा के सावधानी से देखे के हुई, ई सुनिश्चित करे खातिर कि दुनिया के लोग सही जानकारी के आधार पर फैसला ले सके।